अरे बाबा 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 बोला तनी बाबा। खुश रहो, आनंद रहो। बाबा रौरा कुटिया पर से धौरल धौरल हम आओ तनी बाबा। ओ जी ताला लॉक बा। हाँ बाबू, ताले ऐसे लग बा कि आज 15 अगस्त हो। हाँ सोचने को हमू अब फ्री रही है बेरा, अच्छा। तो वही से आयल बानी, तनी बैठल बानी, आनंद लेता। बाबा हम बहुत दूर से आयल बनी बाबा। हम यूपी जिला से आयल बनी बाबा। का समस्या? अरे रौरा बारे में बहुत चर्चा बा। बहुत लोग कहता कि कोनो भी बिजनेस करो एक बार जाके बाबा से जरूर भेंट करो, कैसे कि बाबा जौन कह देनी आशीर्वाद दे देनी तो वो दुकान खूब चलेला, बिजनेस खूब चलेला। अरे ये ऊपर वाला का महिमा बा। तो बाबा हमू एगो बिजनेस कैले बनी, ओकरे खातिर नहीं कि कुछ आशीर्वाद दे देती तो हमरो कल्याण हो जाइत बाबा। चलो आयल बड़ा तो खाली तरह के ना भेजे। जी बाबा। जा तरह का आशीर्वाद देता नहीं जी कि तू जोन भी बिजनेस करता रह उमें तरक्की होको तहरा। अरे तहर दुकान पे इतना लाइन लग जाओ आदमी के कि तारा चैन ना मिलो। हर गांव से तार लगे आदमी आओ, जन लो। अब इससे बड़का तो आशीर्वाद ना दे। एक बार बात सुन लो, वो दुकान के पहल का कस्टमर तार हम होके। ठीक जी जी धन्यवाद, प्रणाम बाबा प्रणाम। ए सुनो। हाँ बाबा। लेकिन तू हमरा के ई ना बतलो कि बिजनेस कौन चीज करता रह। बाबा देखी कहे के बात बा कि वहाँ बाजार हमनी के सब चीज के वहाँ दुकान बा। लेकिन एगो चीज के वहाँ दुकान ना रहला, कफन के जौन हम कर दिल बा। बाबू बाबा गोला तनी बाबा। बाबू रुको। बाबा बाबू बाबू हने आओ, तो आशीर्वाद दे देले बानी बाबू।